तो बाबा ना कौन तो बापा ना कौन रविंद्र कुमार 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 कौन रविंद्र कुमार कौन नहीं तो मम्मी ना कौन आइसक्रीम मम्मी ना कौन कह मम्मी ना गायत्री गायत्री तो बहू ना तू कौन क्यों आधर कह कौन तो बहू ना तो जेजे ना कौन रविंद्र कुमार तो जेजे हाँ तो भाई ना जानचु ना प्रभंजन प्रभंजन कौन प्रभंजन तो ना कौन आंची खाली आंची तो ना कौन कह कह चिकु तो ना कौन आधर कह शुणा हलानी हाँ तू ये कौन करचु काम करुचु।